नमस्ते, जय जोहार संगवारी हो। सबसे पहले मैं बहुत बहुत thank you कहना चाहता हूँ राजन भाई को, रवि भाई को, मम्मी पापा को। ध्यान रखू, जतके ज्यादा क्रिएटर आ जाही, ओतके ज्यादा पुराना क्रिएटर मन ला फायदा होथे। नया क्रिएटर हे, नया जो चैनल वाले हे, ओकर इंप्रेशन में, ओकर नीचे में हमर चैनल में सजेशन में जाथे, तो ओकर से अउ बहुत ज्यादा बेनिफिट मिलथे। तो आप मन ऐसे बिल्कुल मत सोचू, जेन क्रिएटर हे तेन मन, और जेन मन चालू करना चाहत हो, ऐसा टाइप के इवेंट हमन लगातार करत रहिबो। प्रयास करके देखे हन छोटे रूप में सफल होथे कि नहीं, और सफल होइस कि नहीं, वो तो हमर भाई बहनी भौजी मन अपन अपन घर में जाके वीडियो बना के सब झन बताही थे। तो वो तो आप मन जनता मन सब झन देख लो, अगर सबला ये सब पसंद आइस, वैसे मुझे उम्मीद है कि पसंद आइस होही, है ना? तो आने वाले समय में और बहुत भव्य रूप में करेंगे। और अभी सिर्फ ब्लॉगर ला बुलाए हन, विधायक ला बुलाए हन, छोटे मोटे अधिकारी ला बुलाए हन, आने वाला समय में मुख्यमंत्री तक ला बुलाएंगे, ये मोर वादा है आप लोगों को। ठीक है? और जो आदमी ब्लॉगिंग के क्षेत्र में काम करना चाहत हे, छत्तीसगढ़ के लिए काम करना चाहत हे, अपन संस्कृति, अपन भाषा ला आगे लेके आना चाहत हे, ओकर लिए मैं खड़े हूँ। मैं जो भी संभव प्रयास हो सकी, हमन सब मदद करबो। जतका ब्लॉगर भाई मन हे, सबो झन मदद करही, तो अपन बिल्कुल घबराना नहीं है। सब एकजुटता के परिचय देना है, एक साथ मिल के आगे बढ़ना है। ऐसे नहीं कि हम घर में बैठ के वीडियो बनाबो, हमला काकरो से मिलना नहीं है, काकरो से बात नहीं करना है, कोनो फोन नंबर नहीं देना है, ऐसे नहीं होना चाहिए। सबके साथ में एकता होना चाहिए, एकता के परिचय दो और सब मिल के आगे बढ़ो। और सबके लिए मोर शुभकामनाएं हैं। कोई बहुत बड़े मैं क्रिएटर नो हूँ, वो तो अलग ही, अपन को सम्मान दो, अलग बात है। उतना भी बड़े क्रिएटर नो हूँ, लेकिन जो भी मोर अनुभव है 4-5 साल के, वो मैं आप से शेयर करे हूँ। तो बस आज के कार्यक्रम के समापन के घोषणा करता हूँ। तो बस, जय हिंद, वंदे मातरम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। फाइनली हमन पार्टी से घर वापस आ गए। दीदी मन ला भी बुलाए हैं, एकदम जिद करके, भैया मन तो वही तरफ से भागत रहिस हे सबो झन ला। राधा दीदी भी ब्लॉग करत हे। 3, 2, 1, चलिए, एक्शन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजी व्लॉग्स में। और शूट करने वाला भाई के भी चेहरा दिखा देता हूँ मैं, हाँ, अब लास्ट में। वन एंड ओनली घनश्याम मिर्जा। मैं रोजी मजूरी इसमें करता हूँ। ये विलुप्त होवत हे। पार्ट टाइम काम करता हूँ मैं कैमरा। विलुप्त होता हुआ कॉमेडियन। नहीं, विलुप्त विलुप्त नहीं है, बस थोड़ा कुछ दिन के लिए आलसी आ गया था, अभी चार्जिंग पे है। कल वीडियो आएगा हमारा। वो देखो, दूर से हमारे पतिदेव झंक रहे हैं। लइका बीच का संभाल रहे हैं। हाँ, यस, यस। एक सच्ची संगवारी हो, मैं शादी नहीं कर रहा हूँ। ये बिहाइंड the scene shoot होत हे। Behind the scene. चलो तो संगवारी हो, दीदी के चैनल भी आप मन सब्सक्राइब करू, देखू, लाइक, कमेंट, शेयर सब करू। माँ महू ला आशीर्वाद देवे भाई, बेटा ला तो आगे बढ़ाए तो बेटी ला भी। शूटिंग करत हव, शूटिंग। तो एखर मतलब ये कि भैया अपन बीवी से खुश हे। हाँ, भाभी से वीडियो कॉल पे बात होवत हे। हंसी मजाक करत हन भाई, बुरा मत मानू ना। बाय बाय, नमस्ते। रोशनी, हाँ, हाँ। एक आध दिन प्लान बनाओ। हाँ दीदी, हाँ। घूमने का। हाँ। और आओ, ठीक है? बिल्कुल। भी हो जाएगा वीडियो। हाँ। कुछ बोल। कॉमेडी। एक्टिंग करके दिखा गा, एक्टिंग करके दिखा। हंसी मजाक में बोल का। जात हूँ ना मैं। नहीं जावा हे भाई, यहीं से रुकी। का बोला? का बोला, कुछ भी। एक्टिंग करो, एक्टिंग। डायलॉग बता कैसे करथे भाई, मन एकदम बुला ले, एकदम मोला एकदम से बोलाए परत हे बे, खवालिस पियालिस हे बे, ओमन ना एकदम से ना कैसे करथे। अब भैया कॉमेडी हरे तो एक्टिंग करके दिखाय ल बोलत हे संगवारी हो, का गलत हे बताओ। कोनो रहिथे टूरी साथ। ए रे हवय। यहाँ पर सीजी ब्लॉगर राधा दीदी हा दतुन करत हे और पारस भैया ओखर वीडियो बनात हे। ते नहीं करस का भैया? मैं कर रहा हूँ, मैं ब्रश ला रहा हूँ, मोला पता नहीं इसको रोकना है। वीडियो देख। हाँ, दे। रातों रात स्टार बन गेस का दीदी? 48 के व्यू। कौन सा वीडियो? शॉर्ट वीडियो, डांस वाला। अच्छा, हाँ। खिलेश, वैशाली। तनु वर्मा ब्लॉग। दतुन करत हे भैया, हाँ, विनोद भैया। और खिलेश भारती ब्लॉग। खिलेश भैया भी दतुन करत हे। और सबके ब्लॉगिंग चलत हे। एती यहू भैया दतुन करत हे। और ये भूपेन भैया भी दतुन करत हे। मोर मितान भी दतुन करत हे। के साल बात करत हे दतुन? याद नहीं लेवत। बात करत हे, याद नहीं आते। काय भैया मन के अचानक रुकना हो गे, तो फिर ब्रश वगैरह नहीं लाए रहिसे, तो का करी, छत्तीसगढ़िया मन के जुगाड़ वाले काम चलथे। वो हाथ दातुन करत करत वीडियो। चारों तरफ ले ब्लॉगिंग, ब्लॉगिंग, ब्लॉगिंग। भैया जागृति दीदी मन सोचही कि हम रुके रहते तैसे दातुन करते। बहुत अफसोस होही संगवारी हो, जे मन ह नहीं आए और जे मन आ रही, ओमन जल्दी मिस करही, एक एक मोमेंट मिस करही, है ना? देखो दी पीछे देख सकत हो। आप इकर संग में कहूँ एक ठन दतवन पकड़ लेन बेटा। अपना दातुन करत करत देख के ना पति देव ला भी मन करिस कि मैं भी दातुन करतेंव आज करके, तो यहू दातुन करे लग गे। आथे तोला दातुन करे ला? कैसे? सुबह सुबह। ऐसे का मोट तो टूट जही तैसे लगत हे। तो आप एक ही बार में मोटा वाला क्यों पकड़ लियो? पतला वाला पकड़ना तो यही बस बचे। यही बस बचे ना, तुमन सब ला ले लेत, मैं का करव? उसको हल्का हल्का चबाओ। सब झन ला देख के पति देव भी लालच लगे कि महू दातुन कर लेते, मोरो दांत थोड़ा ज्यादा व्हाइट हो जाती, शर्ट पहने वैसने ही करके। सौंग, सौंग। लेकिन देख के करूँ, ज्यादा देर नहीं। जनौला। हाँ, जनौला है, धर एक बेर एक ठन, फेंक एक बेर दो। कोन कोन लाथे मछली पकड़े बर? चोटी के बारे में बताओ। नहीं, नहीं, हाँ, ओकर वीडियो बनना चाहिए, पब्लिक ला पता लगी। पब्लिक मन ला भी पता चल रही आज। 2013 में मैं, हाँ, पतंजलि योगपीठ हरिद्वार में गे रहे हूँ। अच्छा, कुछ है का? तो अभी गीला है, तेकर से तो निकाल दे हूँ, सूखी तो लगा। तो जब गुरुकुल में गे हूँ, तब वहाँ पे दीक्षा वगैरह ले हूँ स्वामी रामदेव जी महाराज से, तब फिर मैं शिखा रखे हूँ। तो वो समय से हेबे, फिर बाद में ये मोर मतलब शौक हो गए। शौक बन गए और ये आईडी टाइप के बन गए मोर, तो मैं फिर काटे नहीं हूँ। और बाले देख के बाबू ज्यादा पसंद कारण ना मोला आदमी मन भीड़ में भी पीछे पता है भैया, पता है। सुनो ना, सुनो, मैं हा तो डरत रहे हूँ कि बाबू आप ला देखी डरे मत, काबर कि लंबा लंबा बाल वाले लोग देखे डर थे, लेकिन ना पूरा उल्टा हो गया, इतना खुश हो गया आपसे मिल के बाबू हा एकदम। नाश्ता पानी चलत हे सब झन के। ये बनाओ, वो बना के। इतना चिकन रोटी खवा तो जितना हुआ अभी ना, वहाँ कोमल राम भी खाए, जितना ही चिकन रोटी खवा दो रोज रात के। और वही पसंद है। चलो भाई, नाश्ता करो। नहीं, अब दाई दादा मन बताइए, क्या बताइए? अब जब भी मिलबो, मितानिन के साथ में मिलबो। बिल्कुल कोशिश रही। जय जोहार संगवारी हो। खिलेश के ब्लॉग एकर चैनल हे भाई के। हाँ, तो आप मन एक बार जरूर जाके देखो, बहुत अच्छा ब्लॉग बनाथे, अभी अभी स्टार्ट करे हे। ठीक है भैया, धन्यवाद। आपसे मिला बहुत अच्छा लगा। भैया, मितानिन कब आही कहाथे, सब पूछत ऑडियंस मन। आने वाला समय में बहुत जल्द देखे बर मिलही वैसे। हाँ, जहाँ पास विनोद भाई बैठे हे, वहाँ पास मितानिन आके बैठी का। ऊपर से हम आने वाला दोनों जना बर। दोनों जन के, है ना? ये दोनों जन बर लड़की ढूंढना है। मोर बर लड़की चाहिए। मोला लड़की चाहिए। मोला लड़की चाहिए। मोला लड़की चाहिए, बात खत्म। बस बात खत्म। अभी के महीना जी? सबके साथ एक महीने बाद ब्लॉग। तो संगवारी हो, अभी सब्बो भैया मन अपन घर जाए बर निकल गए हे। देखो, बाहर में खड़े होके सब झन एक साथ अउ फोटो खिंचा लेथन करके फोटो शूट होत हे। छत्तीसगढ़ के यूट्यूबर, आप मन ला परिचित करवाए हन। वो तोर वासी लगत हे भैया मन ला भी। अउ हमन ला लगत हे, जाए के मन तो नहीं चलत हे, अपन परिवार ही जैसे लगत हे संगवारी। सबो झन एक एक बार रोत रहे, लेकिन दिखाए नहीं, काबर वीडियो में सब चीज नहीं दिखाए जाए। पानी लगा लगा के रोए, लेकिन रोए सब। अभी मैम नहीं आए। आ जाना। दीदी आ जा। एमआई के मोबाइल है तो रहते चलो। तो संगवारी हो, जाते छत्तीसगढ़? अब काय करबो, जाए के तो मन नहीं है, लेकिन अब जाना, सब आना लगथे संगवारी हो, जाना तो पड़ही। बहुत अच्छा लगिस हे, बहन मन के घर आए रहेन, सब झन एक साथ मुलाकात करे हन, बयान नहीं कर सकन, कोई एक्सप्लेन नहीं कर सकन। ले तो बहन जाथन और मिलबोन, बहुत दिन के आए शौक रहिस हे। अब एकदम सुन्ना सुन्ना लगे ल धरलिस, बाहर में निकले हों त। ए दे, ए पहली निकलत हे। का धमधा पहुंच गयो ना। पापा ला बोले धमधा पहुंच गए करके, ब्लॉग ला देखही तान खींच देही तोला। ठीक है, तो मिलबोन संगवारी हो, अउ कभू साथ में सब झन। बहुत ही जल्दी। बहुत जल्दी। हाँ, आप मन वेट करहू ओकर। तो चलो फिर सबसे विदा लेथन। मन निकल गए, खिलेश भैया मन। मोर मितान तको जावत हे। अब मितानी ला लेके आहू, अब अगले बार आहू त। ठीक है भैया। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ले, अब मिलबो बहुत जल्दी। हाँ दीदी, आओ, आओ। पारस भाई हा अपन घर जाए के तैयारी करत हे, बैग वैग पैक कर डले हे, लेकिन आज तो नहीं भेजन भैया तोला, जे रोकबो, बेमेतरा ल घुमाबो। अब next time. Next time with family, है ना? हाँ। हाँ, एकदम जल्दी भाई। तो भैया मम्मी पापा का आशीर्वाद लेथे। अब बहुत अच्छा लगिस हे भैया से मिल के, लेकिन भाभी जी ला बहुत ज्यादा मिस करे हों। अगर आप मन ये ब्लॉग ला देखहू तो फिर आप मन ला, मतलब भाभी जी पता चल जाही। अरे कहाँ जाने लगे, रुको ना भैया। खाना खा के जाना था भैया, लंबा सफर जा रहा। जाना, बस में बोल रहा हूँ। खाना खा। अभी खाना खाऊं तो दिक्कत होगी। कैसे? बस शूट नहीं करेगा। नहीं, वो बात नहीं, अभी खा रहा हूँ ना। हाँ। अभी डबल डबल खाया तो ये भी ठीक है। हालांकि मोर उल्टी हो नहीं। बहुत ही ज्यादा मोला अच्छा लगिस, एकदम मतलब फैमिली जैसे लगिस, फैमिली भी है। हाँ, मोला अच्छा लगिस। मतलब मैं सोचे नहीं रहूँ कि इतना अच्छा लगी। क्योंकि पहले भी मीटअप में गए रहूँ ना, तो वहाँ के एक्सपीरियंस और यहाँ के एक्सपीरियंस काफ़ी डिफरेंट है। और यहाँ के एक्सपीरियंस वहाँ से ज़्यादा बेटर है। हालांकि वहाँ ज़्यादा आदमी मन आए दिखे, लेकिन फिर भी हमन आदमी कम बुला रहे हैं, हाँ, लेकिन हमन ये सोच के बुला रहे हैं कि जो आते ओकर अच्छा से मान सम्मान होना चाहिए, व्यवहार होना चाहिए। हाँ, ऐसे नहीं कि एकदम हम चाहें तो भाई लाखों की भीड़ बुला सकत हैं, लेकिन अपन लोग वो नहीं करना है। मतलब जो आए है ओकर कम से कम व्यवहार होना चाहिए, ये हमारा उद्देश्य है। ठीक है भैया। ठीक है। और आइएगा। बिल्कुल, आप भी आइएगा। बिल्कुल, जब भी हम लोग को मतलब राजिम आने का मौका मिलता है, बिल्कुल आपको कांटेक्ट करेंगे। करना भी जरूरी है ना, बैठे बैठे से पेट जम जाएगा। रुको ना भैया, है तो छोड़ने वाला लड़का, फिर आप अपने घर जाके वॉक करते रहिए भैया। नहीं जाएगा भैया को छोड़ने। घर तक जा रहा है क्या सन्नी? राजिम जा रहा है क्या तू भी? राजिम जा रहा है। चल दें।